सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। हिकिड़ो ब्राह्मण हो, जोशी हो, उनखे औलाद न थींदी। जॾहिं उनखे औलाद न थींदी, वीचारो ॾाढी पुछा ॻाछा कोई जेको बि जोतशी हो पाण पुञ कई, पर उनखे औलाद न पई थिए। आख़िर कोई संत आयो, हिन कों आशीर्वाद वरिती, हिनखे औलाद थी। ऐं औलाद थी, जोशी त पाण हुई, हुनजी जनम पत्री पाण ठाही। हाणे जीअं हुनजी जनम पत्री ठाही, पाण वॾो जोशी वञो पई। ॾिठनि मूंखे पोटो त थियो आहे, हाणे त प्यार ऐं मोहबत बि सभिनी जो ॾाढो थी वियो। काफ़ी अरसे खां पोइ औलाद थी, उन सभिनी जो प्यार मोहबत, माउ पीउ ॿई जेके आहिनि उनखे दूर करण बि न पिया चाहिनि। पर हुनजी उमिरि सिर्फ़ु 5 साल, 5 साले खां बाद 5 साल ख़ुशी ॾींदो, पोइ वेंदो असांखे रुलाए वेंदो, रोआए वेंदो। इहो बि असांखे कर्मनि जो फल आहे, पुराणो साॻियो ई। 5 साल ख़ुशी ॾेई करे असांखे ॿियनि खे रुलायोसीं, हाणे असांखे रुलाईंदो। ऐं हे परेशान थी वियो। हिन सभु चीज़ूं जोशी जूं घुमायूं, हिन जो को तदारुक बि कोन हो, जंहिंसां हिन जी औलाद बचे। हिन जो हाणे ॿियो कोई हाल कोन्हे, हाणे पाण खे बदिलाइणो आहे। इन करे उनजो जेको ॻोठ हुयो, शहर हुयो, उतां हिकिड़ो यात्री वेंदा, हिकिड़ो ॿियो धाम को मंदर हो वॾो, उतां संत महात्माऊं यात्री दर्शन जे लाइ ईंदा वेंदा। जीअं हिन जो पुट ॿी टी साले थियो, थोरो सिखर जहिड़ो थियो, हिन खे पहिरियों सुठे नमूने सेखारियईं, पाण सां गॾु रहायईं। ऐं मूंखे पोइ जॾहिं रुआए रुआए हल जेको बि आहे, मां हिनखे संस्कार त चङा ॾियां। पोइ सभिनी खे मेथो ॿथो टेकाइण, मंत्र जो जाप, सिमरन, हिनखे नंढे लाॻो सेखारणु शुरू कयईं। हिन जो पुट बि उन्ही माहौल में रही करे उहो थी वियो। ऐं रोज़ सुबुह जो अचे, जेके उतो संत महात्माऊं क्रॉस थियनि, उहो पंहिंजे पुट खे उन संतनि महात्मा लाइ एॾो त उन प्यार ऐं मोहबत भरे छॾी, जो जेको अचे बसि पहिरियों ई वञी करे उनखे पेरे पवे, आशीर्वाद वठे, ऐं उहे संत बि उनखे आशीर्वाद ॾियनि। ईअं साल ॿ गुज़रंदा रहिया, 4 साल पूरा थिया, पंजो शुरू थियण वारो। हाणे जीअं पंजो साल पूरो थियण वारो, हे वीचारो ॾके पियो भई हाणे जेको आहे बाक़ी साल अथसि, आशीर्वाद मिलंदी पई, कोई अहिड़ो मूंखे मिली वञे जेको मूंखे कुझु बचाए, मुंहिंजी ज़िंदगी बणिजे। ऐं हिन पुट खे बि सेखारियो, जेको संत अचे, जेको संत अचे, हे बसि सिधो जीअं संत अचे, हिन जो पुट ऐं हे सिधो ॾंडवत सुम्ही करे उनखे पेरे पवन, उनखे प्रणाम करे, उनखे इज़त ॾियनि, चांहि पाणी सलाह कनि, बसि पुट खे वठी करे हिन पंहिंजो शेवो करे छॾियो। जीअं 4 साल थिया त एतिरे में उहो कुदरती चारई संत, जेके मेन संत आहिनि, जेके ईश्वरी दरबार ताईं सदाई पहुचण जे दरवाज़ा सभिनी जा खुलियल हूंदा आहिनि, उहे बि यात्रा था पिया वञनि। संत सनंदन, सनातन ऐं संत कुमार, चारई संत गॾु गॾु क्रॉस थिया। जीअं क्रॉस थिया ऐं हे ॿार त वञी करे सिधो जीअं पीउ जो सम्झाए, जीअं हुनजो रोज़ जो नेम हो, हे वञी करे ॾंड वटि प्रणाम कयईं, वञी करे सुम्हियो ऐं आशीर्वाद कयईं। ऐं जीअं मथे थियो, उहो संतनि बि जीअं मथे चयो, आज चिरंजीव भव, हुनखे आशीर्वाद ॾियो, भई तूं सदाई ख़ुशि, वॾी उमिरि माणे, भई तूं सदाई ज़िंदा हुजे, चिरंजीव भव। हुननि जीअं चयो, जीअं हुननि आशीर्वाद ॾिनी, हाणे जेको चवनि उहो थिए। हिकदमि मुंहिंजो पीउ अॻो फिरी आयुसि, चयसि हाणे तव्हां आशीर्वाद ॾिनी चिरंजीव भव, पर चकर पई जो हिन उमिरि आहे 5 साल, हाणे मरण वारो आहिनि जो छा थींदो? तव्हां त वेंदा वेलिया, पोइ इहा ॻाल्हि पूरी थी वेंदी, लेकिन हाणे तव्हां चयो आहे त सदाई ज़िंदा हुजे, हिन जो छा थींदो? तंहिंजे करे पंहिंजी आशीर्वाद जो हाणे ख़्यालु करो, जेको ॾिनी अथव उहो आसीस करो, उहो थिए। तूं खिलिया, चए ठीकु आहे, जंहिं त चयो ई आहे त बसि हाणे थींदो। तंहिंजे हिन जा 5 साल कॾहिं पूरा थींदा? ऐं तुंहिंजा फलाणे ॾींहुं 5 साल पूरा थींदा। چي ٺيڪ آ بس مان اتي پهتم مندر تي تان بيهجو اسان به اينداسين. ۽ جيئن 5 سال اهي به ياترا ڪري موٽيا، جيئن آيا هو شو جو مندر هو، مندر تي ڪٿي ٻاهر سڄو ڏينهن جيڪو به آهي، هي سڄو ڏينهن پنهنجي پيار سان محبت سان ڌيان ڪري، نيم ڪري، مالڪ جو سمرن ڪري، پوڄا ڪري ۽ توهان جو خيال ٻاهر نه وڃڻ کپي. ۽ هي به ته سڌي ڳالهه ايڏو وڏو جوشي ايڏو وڏو پنڊت هو برهمڻ هن پنهنجي شور پوڄا ڪئي جيڪو مندر هيو چار دروازا جيڪو هيا چئني دروازن تي سنت بيٺا پاڻ چارئي ۽ جڏهن مندر ۾ هو ٻاهر هيو ايتري ۾ ڌرم راج انهن کي وٺڻ آيو. ٻار کي جو 5 سال پورا ٿيا ته جيئن آيا، ڇاڪاڻ باقي ته هر ڪنهن کي يمراج وٺڻ ايندو آهي جيڪو به اچي، ليڪن جڏهن ڪوئي مندر ۾ هجي پوڄا ۾ هجي انهي وقت وٺڻ جي لاء پوء يمراج نه ايندو آهي، پوء ڌرم راج کي پاڻ اچڻو پوندو آهي. پوء ان کي يم ناهي کڻندو، پوء ان کي مالڪ پاڻ کڻندو آهي. اها هڪڙي خوبي هوندي آهي. هي جڏهن مالڪ جي سمرن ۽ جاب ۾ هيو، هن کي ڌرمراج پهتو ته چارئي پتا ان کي چيس، هاڻي اسان کي ان کي کڻڻو آهي. هو چوندا پوڄا ۾ آهي، انهي وقت اسان جي پرميشن ڪونهي. جنهن دروازي تي وڃي نه کڻندو اهو زنده رهندو. چيس هاڻي وڌي جو وڌان آهي ان کي ڇا ڪرون؟ جيڪو قانون آهي ان جي عمر پوري آهي سو جيڪو وڌاتا لکيو آهي مونکي حڪم آهي مونکي کڻڻو ته آهي ان کي ڇڏڻو آهي. چي وڌاتا ڪير آهي گهرائيس. تو هن وڌا کي وڌا کي چيو. وڌا چيو سائين مان کي ته ڪرم جي حساب سان جيڪو لکيل آهي مان کي ڪرڻو پر توهان جو ڪراس مان ڪري نٿي سگهان منهنجو واسطو نه انهي ڪري جنم جو واسطو جيڪو آهي اهو مرڻ جو شو سان ٻئي ڪنهن سان به ناهي اهو جيڪو چاهي زندگي موت جو ديوتا آهي اهو ديو آهي مهاديو آهي ڪجهه به ڪري سگهندو آهي تڏهن انهن شو کي چيو مندر ته ويسي ويو، شو پرگهت ٿيو. جيئن آيو ته شو کي چيو، شو چيو ڇا ڳالهه آهي مان کي گهرايو اٿو؟ چيو اٿو مان کي اچڻو پيو. چيو هي ٻار آهي، هن جي 5 سال عمر آهي، تنهن جي ڪري هاڻي هن کي موت جو ديوتا کڻڻ آيو آهي، انهي ڪري اسان آشيرواد ڏني آهي چرنجيوي ڀورو زنده رهو سدا. انهي ڪري هڪدم ڌرم راڄ تي تڪي وڌا ته ڏسي ڇا ڳالهه آهي. چيس 5 سال عمر اٿس. چيو 5 سال جي عمر ڪهڙي آهي؟ 5 سال عمر هجي وڌيڪ ڇو؟ پر عمر اها هجي جڏهن منهنجا 5 سال پورا ٿين. هاڻي هنج سان 5 سال پورا ٿين. شو جي هڪ پلڪ جهپڪندي آهي، ان ۾ برهما چين ٿيندو آهي، جنهن کي پرلئه چوندا آهيون. ۽ اهو تقريباً سرڪل 7 ارب سالن جو هوندو آهي. 7 ارب سال سنسار رهندو آهي، 7 ارب سال ختم ٿيندو آهي. 14 ارب سالن جو هڪڙي پلڪ ٿيندي آهي، 5 سال پورا ڪڏهن ٿيندا؟ هن جيڪا منهنجي ڏنل آهي عمر، انهي جا 5 سال جا پورا ڪرو، پر جيڪي به آهن. انهي ڪري مارڪنڊي اڄ تائين اهو موت ان کي نه ستائيندو آهي. انهي ڪري مارڪنڊي پراڻ جيڪو به آهي، اهو پنهنجي پرلي ۽ پرلي کان بعد جو پورو احوال لکندو رهندو آهي. ڀئي هو جڏهن ڳالهه نڪرندي آهي، هو چوندو آهي منهنجي زندگي ۾ الائي ڪيتريون پرلي ٿي ويون، ڪيتريون آيون، مان کي به پتو ڪونهي، مان اڃا تائين آهيان، پنهنجو پاڻ زنده رکان ٿو.